देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। विंध्याचल के विंध्यवासिनी कलकत्ता के काली मैहर वाली शारदा मैया दर्शन से रावाली केहू कहेला पार्वती केहू कहेला सीता कबहू थमे त्रिशूल शोभेला कबहू शोभेला गीता। तब जय हो मैया सरस्वती जी जय हो मैया काली आहो लाज रखा टुनु बहार के हे मैया बीना वाली। लइका माई से कहता कि हे माई एगो वंदना रही सुरेंद्र भैया एक बाद माई के बचरा में लगल जाई बड़ी कलाकार लोग जुटल बा माई से एगो प्रार्थना रही गोरख भैया बाजा के तारे नहीं देने मुंह करी लइका कहता माई से शारदा मैया पूरा करयास हो लइका कहता कि हे माई कि शारदा मैया अच्छा मान लेवे दी सुनावल जाई शारदा मैया पूरा करयास हो आवहाली बोलावस टुनु बेयास हो। लइका कहता कि हे माई राउराई रउआ के अइला से हमनी के कार्य शुभ होई का कहता लइका भैया हो कि शारदा मैया पूरा करयास हो आवहाली बोलावस टुनु बेयास हो आवहाली आवहाली बोलावस टुनु बेयास हो शारदा मैया पूरा करयास हो
जाए बढ़िया होई ना। लड़का कहता तोहरो के मन कहता। लड़का का कहता चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खानी आज वो दरकार बाटे हो। चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खानी आज वो दरकार बाटे हो। चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खानी आज वो दरकार बाटे हो। चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खानी आज वो दरकार बाटे हो। तू जेकरा के चहलू भइल पास हो तुझे करा के चलो भइल पास हो। ए रिंकी हाँ माई के कृपा भइल हाँ खेसारी खेसारी रहले हाँ। चाना से भी महंगा हो गईले सुरेंद्र भैया। अच्छा पवन पवन रहले पावर स्टार कहा गईले। वो कैसे? रानू मंडल कलकत्ता स्टेशन पर भीख मांगत रहली एक एगो गीत जानत रहली तेरी मेरी। हाँ हिमेश रसमिया देखलस आवाज सुंदर लागल एक के दिन में एक के रात में स्टार हो गई। अभी हाल ही में प्रिया सुहानी एगो चमकल बिया ई माई के कृपा हो जेकरा पर हो जाई उहे चमक जाई। तू जेकरा के चहलू भइल पास हो तुझे करा के चलो भइल पास हो। तू जेकरा के चहलू भइल पास हो तुझे करा के चलो भइल पास हो। अब हाली बोला बस सुनु प्यास हो। हाले बोला बेयास हो। अब हाली बोला बस सुनु प्यास हो। होया हाले बोला बेयास हो। ओ बाजे पैजनिया रुझुन मैया जी के पाँव में बाजे पैजनिया मैया जी के पाँव में जब अइली सात बहिनिया घूमे हमरा गाँव में। जब आइले सात बहिनिया घूमे हमरे गाँव में। जब अइली सात बहिनिया घूमे हमरा गाँव में। जब आइले सात बहिनिया घूमे हमरे गाँव में। बाजे पैजनिया रुझुन मैया जी के पाँव में बाजे पैजनिया रुझुन मैया जी के पाँव में। बाजे पैजनिया रुझुन मैया जी के पाँव में। बाजे पैजनिया रुझुन मैया जी के पाँव में। जब अइली सात बहिनिया घूमे हमरा गाँव में। जब आइले सात बहिनिया घूमे हमरे गाँव में। अब हाली बोला सुनु प्यास हो। हाले बोला बेयास हो। लड़का कहता हाँ। सुरेंद्र भैया का कहता लड़का का कहता? हे माई हमरा तो गाँव ना आवेला न नाची आवेला न काला बा न सुंदर गाला बा लेकिन बाकी और कौना कृपा बात हो है? जाला तो कबो कबो गा दिला। लड़का कहता काला नहीं काला ना यकील बाटे हो ऐसे में गावल मुश्किल बाटे हो। ओ काला नहीं गाला नया खेल बाटे हो। ऐसे में गावल खेल बाटे हो। काला नहीं काला ना यकील बाटे हो ऐसे में गावल मुश्किल बाटे हो। ओ काला नहीं गाला नया खेल बाटे हो। ऐसे में गावल खेल बाटे हो। पूनम रिंकी कहतिया खा पूनम रिंकी गा दो भी
नमरिंकी को होतिया खास हो नमरिंकी नहीं टान रहा है, इसको निकाल दीजिए, नहीं टान रहा है। नमरिंकी को होतिया खास हो नमरिंकी को होतिया खास हो आव हाली बोला प्यास हो आव आव हाली बोला प्यास हो दुर्गा मैया पूरा करयास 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 हो आव हाली बोला प्यास हो बहाले बोला दुनो बेयास हो आव हाली बोला प्यास हो बहाले बोला दुनो बेयास हो आव हाली बोला प्यास हो आव बहाले बोला दुनो बेयास हो आव हाली बोला प्यास हो दुनो बेयास हो आव हाली बोला प्यास हो बहाले बोला दुनो बेयास हो बोल माता रानी की जय दुर्गा मैया की जय।